ये देखे का हमारे गांव के रोड एहिजा का पानी तो कबो ख़त्म ना होई। जैसे कि पूरा देखिए एहिजा से लेके वहाँ ले खाले बा। अभी तो लोग पैदल निकलियो जाता ना, तो एक पहले जब राबिस ना गिरल तब बहुत दिक्कत रहला, बहुत परेशानी रहला। देखिए राबिस गिरल बा तब से कुछ राहत बा, इतनी खींच खाच दिखता। लेकिन जहाँ राबिस बढ़िया से पकड़ ले बा बढ़िया हो गई बा। ये चल के दिखाओ तनी हम। और देखिए रास्ता, देखिए जहाँ बैठ गए वो खूब बढ़िया बैठ गई बा। लेकिन जहाँ गड़बड़ाइल वो गड़बड़ाइल बा। अभी एक बार जब सूख जाए नहीं दिक्कत ही बा, जब से गिरल बा तब से बारिश होते बा। अभी जब एक बार सूख जाई तो पूरा अपन मस्त हो जाए एकदम। बड़ी दिक्कत परेशानी दिन पर दिन पहले से तो कम हो गई बा ना, तो पहले तो बहुत ज़्यादा रहला, लोग हेलिए ना पाता भाई। पानी पानी वो पानी सड़क के हो दे भाई तेरी ये पानी एहिजा का पानी सड़क के हो दे चल गई बा। बोले होई तो और आगे जाई, खत्म थोड़े हो। दिक्कत ही बा, साइड में नाली बन गई बा और बीच में ये खाल हो गई बा, तो पानी लगते रही। अभी है हम दिखाओ तो देखिए टाइट हो गई बा। दिक्कत ही बा जब से राबिस गिरल बा तब से एहिजा अगले दिन से बारिश हो गई, तो यही से पूरा खींच खच बा। एक बार जब बैठ जाए तो पहले से बहुत उत्तम हो जाए।